कइसे शुरू करथे? कइसे शुरू करथे पूछत हे? हाँ यार, मोला कुछू आइडिया नइ हे। त मोला कहाँ आइडिया हे वो? आवा, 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 आवा। पाँव परत हँव सासू माँ, ससुर जी। बिहाव के बाद पहली बार हमर घर आए हो दमाद बाबू। अब बिहाव हो गे हे, त लेवाय आएच ला तो पड़बे करही ना सासू माँ। बेटी ला अइसने घर बइठार के थोड़ी रखिहाँ। वइसे कहाँ हे रितु ह? वाह, अही मेर ले लेवा के ले जाहा का दमाद बाबू? बइठा घला नहीं का? अब बइठे ला कहिहा त बइठ जाहाँ सासू माँ, ओमा का हे, है ना ससुर जी? दमाद बाबू लपरहा हे जी। अरे बिहाव में तो चुप चुप रहिस, ओ टाइम कुछ पता नहीं चलिस। लपरहा भले रहाय, मगर हमर बेटी ला बने कर सकही ना जी। एकदम बढ़िया रखहूँ सासू माँ, एकदम बढ़िया रखहूँ, तुम चिंता झन करा, एकदम रानी कस रखहूँ, रानी कस। रानी कस? हाँ, हमर वो गांव के रमेश भैया हे ना, तेकर बीवी हे ना रानी, ओकरे कस रखहूँ। अजीब हे दमाद बाबू, लपरहा संग भोकवा घलो हे। भोकवा? भोकवा कहे का सासू माँ? भोकवा, भोकवा केहेंव, तोला नहीं केहेंव बेटा, एला केहेंव, निमगा भोकवा हे। ये तो सही कहे ससुर जी, भोकवा तो हे एकदम। अब अइसने गोठियाते रहिहा कि अंदर बइठाहा, नोनी ओनी भेजा कि नहीं? हाँ, बइठा, बइठा। सिट्ठा सिट्ठा कस लगथे चाय ससुर जी। मोला शुगर के बीमारी हे ना दमाद बाबू, त शक्कर नहीं डाले। लेकिन मोला थोड़ी ना शुगर के बीमारी। ससुराल म बने रहिबे बेटी, अपन सास ससुर के बने सेवा नहीं करबे तभो चलही, मगर दमाद बाबू के सेवा म कोई कमी झन करबे, काबर कि यही तो तोला बैठा के जियत भर खिलाही। हाँ माँ, कभू दमाद बाबू चिल्ला दिही ना, तो नाराज झन होबे बेटी, भले दू झापड़ मार लेबे, तो नाराज झन होबे बेटी। अउ कभू चार झापड़ मारे के मन करिस त माँ? पांच झापड़ मार लेबे बेटी, पांच झापड़। नाराज झन होबे बेटी। हाँ माँ। घर के काम बुता ला बने करबे बेटी, अउ काम करत करत थक जाबे ना, तो एक आध ठो काम वाले बाई लगा लेबे। गांव म काम वाली बाई नहीं मिले माँ। दमाद बाबू कब काम आही ता, सब काम ओकरे से करा लेबे। इमन काम करही माँ? काबर नहीं करही, जरूर करही। करिहा ना दमाद बाबू? अरे ओमे पूछे के का बात हे, महूँ तो तोर काम में मदद करथंव, दमाद बाबू भी ओकर मदद कर दिही। करबे ना दमाद बाबू? करिहाँ, मदद करिहाँ, एकदम से तो नहीं कर पाहाँ, लेकिन मदद करिहाँ। हाँ। बने बने साग भात बना के खवाबे बेटी। पर मोला तो अच्छे से खाना बनाए नहीं आवे माँ। खाना बनाए नहीं आवे, तभो ले अधकचरा कस बना देबे बेटी, दमाद बाबू खा लिही। खाबे ना दमाद बाबू? हाँ, हाँ, खा लेहाँ, ओमा का हे। लेवा माँ, अब निकलन देवा, सब आगी आजे लगा देहा का? मतलब, अउ कतेक समझाहा, बाकी फोन में समझा देहा। हाँ बेटा, फोन तो है ही है। चल बेटी, पहली फुर्सत में निकल, बोझ दूर हो जाही अउ टूरा मन के अवई जवई भी बंद हो जाही। टूरा मन के अवई जवई? कुछु नहीं बेटा, एकर बिकट टूरा संगी हे, कभी कोनो आवे, कभी कोनो आवे। अब का हे ना, एहा ससुराल चल दिही, तो घर में कोन आही? हाँ, अइसने कहत हों। अच्छा, लेवा ठीक हे। चला ले ससुर जी, सासू माँ, हाँ। निकलत हन। अच्छा। पाँव परत हँव। खुश रह, खुश रह बेटा। अच्छा, कप ला देवा दमाद बाबू, कप ला देवा। ए लेवा, हाँ, हाँ, ले, ले, ले। पाछू डहर झन बइठबे, नहीं तो ढुलंग जाबे पाछू डहर जाने, हैं, गिर गुर जाबे। एक काम कर ना, थोड़कन आघू आके बैठ जा, आघू आ जा, नहीं तो गिर जाबे हो। अब लागत हे मोर बिहाव होगे। चल नाश्ता कर ले। नाश्ता तो नहीं करंव, बस एक राजश्री खवा दे। हैं? राजश्री? कोको कोला पिया दे कहत हंव, ज्यादा आंय बांय मत सुन। राजश्री सीधा कोको कोला सुनाई दिस, कोको कोला राजश्री सुनाई दिस। हाँ ठीक है, चल पिला देता हूँ। अउ कतेक घुरबे? तोरे घर तो जात हंव, जतका घुरना हे घुर लेबे। घुरत नहीं हंव, वो थोड़कन देखत हंव तोर खूबसूरती ला। नया नया में सब अइसने बोलथे, बाद में सब बस्सा जाथे। पर तैं नहीं बस्साच, तोर लिए मोर मया हमेशा जवान रही, एकदम डियो मार के। फोन आवत हे। हाँ माँ। कहाँ हस रे? अभी ले कइसे नहीं आस? नहीं, बस एदे आते हवन। वो का हे, रास्ता में कहिस कि कोका कोला पीना हे, इसी के तो वही ला पियावत हंव। हाँ, बहुरिया कोका कोला पीथे? अउ का का खाथे पीथे बेटा बहुरिया हा? का पता माँ, अब वो तो सब बाद में धीरे धीरे पता चलही। हाँ, ले मैं आवत हंव। पाँव परत हंव बाबू, पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह बेटी। लेवा के आ गे बेटा। हव माँ, आ गेंव लेवा के। बिहाव म तो बने गोरी नारी दिखत रिहिस हे, अभी कइसे करियाय कस दिखत हे? घाम म चल के आय हो, करिया दे। आघू आघू देखथन, अउ का का रंग बदलथे हा। बता, कइसे शुरू करथे? कइसे शुरू करथे पूछत हे? हाँ यार, मोला कुछू आइडिया नहीं हे। त मोला कहाँ आइडिया हे वो? जबरन लजावत काबर हस? मैं हा घर के काम बुता के बारे में बात करत हंव। जब घर में नया बहुरिया आथे, त कोन ले काम के शुरुआत करथे, ए पूछत हंव, समझे? मैं कइसे जानहूँ? मैं कोकरो घर के बहू थोड़ी न बने हंव। का करंव? खाना बनाए जांव का? डायरेक्ट बड़े काम, कुछ गड़बड़ हो जाही त? माँ से पूछत हंव। पूछ ले। एन वक्त में माँ घलो फोन नहीं उठाथे, पता नहीं कहाँ घूमत रहिथे। का काम करंव, बता ना यार मोला। अरे, अतेक हड़बड़ाए के जरूरत नहीं हे, थोड़ा आराम कर ना वो। अच्छा, आराम करहूँ तहाँ तोरे अम्मा ह ताना मारना शुरू कर दिही। देखे, बहुरिया आए तहाँ कमरा में घुसरे रहथे कही। एक काम करथंव, मैं झाड़ू लगा देथंव, है ना? हाँ, लगा दे झाड़ू। ए, का करत हस? बहारत हंव। चरखी हो गइस? बहराए घर ला अउ कोन बहारथे? अरे यार, आज तो मोर बेइज्जती होगे। कइसे? का होगे? छोटे काम तो शुरू करंव करके झाड़ू लगात रहेंव, तोर माँ आके हंसना चालू कर दिस। कहिथे, "बहराए कमरा ला अउ कतना बहारबे?" तो तोला पता नहीं चलिस वो, कमरा बहराए रिहिस तेन हो? अब तहूँ हंसबे मोला। तैं तो मोर पति हस, तोला तो मोर सपोर्ट करना चाहिए। तहूँ हंसत हस मोर ऊपर। ससुराल में एक पत्नी ला का चाहिए? अरे सास ससुर जैसे भी रहे, पति ला तो अच्छा होना चाहिए। तैं अपन माँ के सपोर्ट करके मोर ऊपर हंसत हस। मैं हंसे नहीं हंव, वो तो थोड़कन मजाक में मुचमुचा दे हंव। नहीं, तैं हंसे हस। अब मोला इहाँ नहीं रहना हे, मोला मोर घर जाना हे। मोला इहाँ नहीं रहना हे, मोला मोर घर छोड़ दे। आप मन ला फुल मजा आने वाला हे, काबर कि अगला एपिसोड म अउ मस्ती, अउ कॉमेडी, अउ धमाल होने वाला हवय। त पहला एपिसोड म आनंद के ये हाल हो गे हे, सोचा आगे के एपिसोड म एकर अउ का का हाल होने वाला हवय। त संगी हो, अगला एपिसोड के इंतजार करव अउ हमर चैनल ला सब्सक्राइब अभी से कर लेवव।